ये जो पूरा खेत में जितना दावा ढिले हे, उनसे निवेदन है कि आप पूरा घर बार के थोड़ा ध्यान दो संगवारी हो। घर के तीर में आके देख सकत हो, अत्ता गर्मी, अत्ते में आगी उगी लगात हो तुमन त गाय के चारा बन गए हो जाथे, तुमन थोड़ा ध्यान दे के करा। हम थक गए पूरा, बुझात हन, ज्योति बुझात देख सकत हो। थोड़ा ध्यान देना है आप मन ला संगवारी हो। आप मन कृपया करके गाय मन खाथे चारा कम से कम, ये सब चीज ला थोड़े काम मत करे करो। जस्ट घर तीर में आने वाला है हमारे दावा। अरे दवा ढीला था, थोड़ा ध्यान से देख रहा हूँ। ये देख कैसन बड़ा देखा, अपना बिल्कुल थामे सकी बता दो। ये देख, देखो, सबे जुगाड़ करते, देखो, ओती देखो, कतका थक गए। ये देखो, इसमें दावा मत ढीले करा को। देखो, अत्ता दावा ढीले रहते। देखा तो, दावा ढील खाओ, थोड़ा ध्यान दे के करो। या अपने खेत बर से देखे करो, बुझा दे करो। पूरे गाँव तीर में आगे, अगर एमे कहीं नुकसान होही तो कौन जिम्मेदार है? अब इसने काला बुझा सकबे बता दे। तब हो जतका प्रयास हो गए, हम बुझाए के कोशिश करत हन। मानता हूँ आग से लड़ नहीं सकन, लेकिन ओकर डायरेक्शन चेंज कर सकथन संगवारी हो। तो चलो, हमला डारा लाओ, अब एला बुझाना है, देख सकते हो, लेकिन कितना खतरनाक है। देखा तो तीर में जा भी नहीं सकन हमन। तो देखो, ओती कतका बड़ गति बर। थोड़ा ध्यान दे लगे संगवारी हो। आप मन देखो, फाइनली आगी बुझा के संगवारी हो, देख सकते हो, सब लगे भैया मन पूरे दे। अभी देख, पूरा रोड तीर पहुंच गई से, तो आगे भी थोड़ा देख के ध्यान दो। ये देख, बोर जुगाड़, स्प्रेयर जुगाड़, सब जुगाड़। ये देखो, पूरा खेत जल गई से। चिरई मन कैसे उड़ियात, बेचारा मन के अंडा गिर गिस होही, घोंसला उचल गिस होही, काय काय नुकसान होइस हे। गाय गरवा मन के नाश्ता पानी, खाए पानी, कोई चारा पानी घलो सुरा गे हे। हमर प्रमोद भाई लगे हे, ए दे सब स्प्रेयर में घलो जुगाड़ करके हमन आगी बुझात हन। फाइनली देख सकते हो कतका तीर पहुंच गिस हे घर। ए दे बाज के पारावा ढलने वाले संगवारी हो दे। पूरा रोड भी पहुंच गिस हे। तो थोड़ा देख ताक के लगाया करो भाई आगी वागी ला। थोड़ा ध्यान दे करो। और एकर खिलाफ गांव वाला मन से अपील है कि सबके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई करे जाए। आगी बुगी जलाए ले मने ऊपर। देख सकता कितना खतरनाक करिया धुआं, पूरा बरोड़ा। बरोड़ा चला। वहाँ दे, देख सकते हो दे, जो काला काला दिखत हे। ओती जल गया। कितना ऊंचाई तक गए काला संगवारी दिखत हो। थोड़ा ध्यान दे करो भाई। पता नहीं आगे ही देख के गांव कति मत ले, देख करिया करिया बरोड़ा।